का भइल जी? क्या भाई हैं? तार बेटा हमार नाक कटवा दलस गांव के सामने। हैं? ससुरा के बखलोल खाली सूरत बा आ हीरोइन से बियाह करे कहता हमार पाला से। का रहुआ दिन भर आम्र पाला लगौले रहले जी हैं? बुझात नहीं खे हैं? अच्छा। हमार बेटा दिन भर के भूखल प्यासल एने ओने जंगल कहां भटकाता। एकर चिंता नहीं करे हुआ के? अरे चुप! तारे बिगाड़ल हो, तारे हमरे बिगाड़ल बा जी। हमारी इकलौता बेटा हमरे बिगाड़ल बा। हमार कलेजा फट आग ले तारे इकलौता बेटा। रे कहां रहले? अरे रे कहां रहले? हम पूछे तानी ना, धीरज धरी हम बात करे तानी हैं? कहां रहले? अरे पता सब आप तोरा से पूछा तानी। हम बतियावा तानी ना जी। रहुआ का एकदम से? हाँ जा अपना साहब का दूध भात खिलावो। दूध भात जा। अरे महतारी बेटा पागल को दिया था हमरा के। अरे बाप रे बाप, पूछा था कि ए बतासा काम धाम होई कि ऐसे ही मजनू बन के जीवन बिताइबा? अरे मर्दे लिहल सट्टा वापस हो जाता, बाजार में नाम खराब होता तो न लगे, काल से प्रोग्राम हो ना मिली। और का ये ऑर्केस्ट्रा के जमाना में औसो भी लोग नौटंकी ना देखे के चाहेला और तू अपन ही हालत बनौले बड़ो। देखा अपना बारे में ना तो कम से कम हमनी के घर परिवार के बारे में सोचा यार। और का जाए मर्दावा, तू उ लड़की खातिर मजनू बनल बारा जे एक बार गइलिन तो तोरा के पीछे मुड़ के ना देखलिन। अरे प्यार मुझौसा ऐसा बीमारी होला जे कपार पर चढ़ जाए तो 56 गो नाच नचावेला। तो हम लोगों के सामने हम हाथ जोड़त हई। हमार सोचे समझे की क्षमता खत्म हो गलो। प्लीज हमके कुछ देर अकेले में रहते लोगन। विनाश काले विपरीत बुद्धि। चल चल ऐसा जाए तो जो समझावे करेला समझा देले बाद में। अब